घर कुरिया पोताय नइ हे, दुआर अंगना लिपाय नइ हे। ये दे लकर धकर दौड़त आगे देवारी, मोरो बुता हा परेच हाबे वो। ये दे लकर धकर दौड़त आगे देवारी, मोरो बुता हा परेच हाबे वो। आ ये दे बहिनी, तेकर ले देवारी तिहार हमार उत्ता धुरा लकर धकर दौड़त आवत हे, अउ हमार घर के कहींच बुता हा नी होए। तेकर ले आजेच ले देवारी तिहार के बुता ल करे चालू कर लेथों। बड़का दाई, बड़का दाई, जल्दी आ तो, तोला एकदम जरूरी बात बताना हे। पापा, काय रे पकलू, काय जरूरी बात बताना हे कथस रे? भई गे बड़का दाई, एसो के देवारी तिहार ला हमन नी मनान सकन, तइसे लगथे वो। ये दाई, ये कोन हे, कइसे होगे बेटा पकलू, काय होगे, बने फरिया के बता ना रे। हमर बकरी कुमड़ा ल कुकुर ह खा दिस बड़का दाई, अब हमन देवारी के दिन काला रांधबो? हात रे बेर्रा रोगहा, एकरे बर मार मोला उत्ता धुर्रा बुला हे, बूता करत रेहेंव तेला। ते ह त मोर बर फटाकाच नी ले हस, त कामे देवारी मनाहूं में हा? आई त तोर पउर साल के बंदूक हा संदूक में धरा हे बेटा, उही नी फोड़बे रे, अउ काय लेबो? हाँ, ओ ह जुन्ना होगे वो, ओमे त नानचुन मेचका ह घलोक नी मरही अब। वाह रे, छुतहा गतर के नहीं तो, घर ह इहाँ सफा चिरो बोरो परे हे, ते आँखी नी दिखाथे, फटाका लेवई उसरे हे। अभी देवारी ह 15 दिन बाचे हे ना, अभी ले ले काय निपोर करबे, तीर तीर में नी लेवन सकबे। चल वो, ओती तीर में लेथा तान बने ढंग के सुखाय नी रहा, फटाका मन फूटे नी बने ढंग के, पोक देथे। दे ना बड़का दाई, पैसा दे ना वो, फटाका ले सुखो के रखूं कथों ता, तभे त मोर फटाका मस्त ढाई ढाई फूटी ना। आई में हा, वहाँ तोर बाबा हा, हमर बिहाव दारी फटाका संदूक में चपा के रखे रहिसे, तिही फटाका तोर दाई हा तोर लइका होइस त फोड़े हों, मार ढर्रस ढर्रस फूटिसे। ते कहीं है, दुकानदार मन नवा नवा फटाका लही ते नी फूटही रे। तुंहर जमाना के बात अलग रहिस बड़का दाई, तुंहर जमाना में डोकरी मन घलोक खाए रहिसे। अउ अभी मन ला देखत हस नी, 50 साल में पोकत पाकत मर जाथे। अइसने अभी फटाका मन ला घलोक जान वो। आई हाव बेटा, बात तो एकदम कुकरी मुरकेट के खाए के लइक कहत हस रे। बड़का दाई, बड़का दाई, मोला पैसा दे ना। चल ना त बेटा पकलू, हमर घर ला पोतन लग दे रे, तहन जइसनहा फटाका लेहूं कबे तइसनहा लेहूं तोर बर। चुप वो, अतिक बड़ जवान मनखे ल तेहा पोते बर कथस, तोर सरम वरम लागथे कि नी लागे वो? जवान मन के रहत ले डोकरी मन हा पोतही रे छुतहा। तेहा पैसा देबे धुन नी देस ते सोच दा बता पहिली मोला। वाह रे छुतहा, अउ नइ देंव कहूं त कइसे करबे रे? तोला पैसा कौड़ी नइ देना हे, झन दे बड़का दाई, मैं अपने जांगर में कमा के 1000 का फटाका लेके लाऊंगा। अउ मोरो बर एक पाकिट सुरसुरी लान लेबे बेटा। देखबे त बरोबर एक बोझा कांदी नी लुवन सके, छुतहा गतर के हा, अउ हा अपन जांगर में कमा के 1000 के फटाका लेहूं करत हे। तैं हा मोला एकदम के कोढ़िया समझे हस का वो? अब देखत रह मैं हा काय करथों तेला। हाँ, ले ना, ले ना, देखत हों। तैं हा कुछ नी कर सकस रे, छुतहा। लास्ट टाइम कुमड़ा कोचई अउ कांदा ल खाबे। मिस्टर पकलू, जब तक कमाएगा नहीं, तब तक खाएगा नहीं साला। देखत हस, देखत हस ये टुरा ला। जा ना रे रोगहा, कांदा ल खा, हमला काय करना हे। भोभला, ये रे भोभला, एती आ तो तैं हा। कइसे भाई पकलू, काय होगे रे? तोर तावा ह एकदम लक लक ले तिपे हे, तइसे लगत हे। अंडा चीला बन जाही का रे भोभला? चुप सारा हो, मोर दिमाग ह एक तो आज अइसने गरम हे, अउ गरम झन करो। चल ना त दारू पियल जाबो पगला। भाग बे सारा, मैं हा दारू नी पियों। त दारू नी पियों कथस त बियर पी ले। तुमन ह एक घांव कोनो अउ दारू पानी के नाम ला लेहू ना रे, तुमन ला उठा के कचारहूं रे साले हो। अउ का होहे तेला बताबे रे भाई पकलू, आ हस ततिक जान के तरी के ऊपर बकत हस। मैं हा मोर बड़का दाई ला फटाका ले बर पैसा मांगेंव रे, नी दिस। मोरो दिमाग खसक के चेथी मांगे। महूं हा मोर जांगर में कमा के 1000 के फटाका लेके लानहूं अइसे कहिके मोर बड़का दाई वादा कर दे हों रे। तै अभिन तो देवारी हा 15 दिन बाचे भाई पकलू, अभिन ले फटाका ले काय करबे रे? पोक देथे ना बे, तेकरे सेती त आघू ले के सुखो के राखहूं कहत रहेंव रे। तै एसो फटाका मन हा यार बड़ महंगा महंगा हे भाई पकलू, कइसे करबे रे? त महंगा हे त काय होगे बे, मैं नी लेन सकों का रे? त काय काय फटाका लेहूं कथस भाई पकलू? मोर दिमाग एकदम खराब होगे हे। ओ साल तो बंदूक अउ टिकली फटाका भले लेवा रहेंव, ये साल देखबे ना, का अनारदाना, का राकेट, का सुरसुरी, का आइटम बम, का बुल्लू बम, का लक्ष्मी बम, का चुरचुटिया बम, नांग गोली, सफा ल एक पैकेट नपवाहूं साले। अरे ददा रे, अतिकन फटाका ल नपवात ले तोर चड्डी चिरा जाही भाई पकलू, कम से कम एक आध हजार पैसा लागही। ले भाई, तुमन हा मोर बर काम वाम खोज देव ना रे, सब काम ला कर लेहूं रे मैं हा। अइसे का? त ते हा ना रे पकलू, एक काम कर रे, ते हा ना टीना लोहा बेच, गांव गांव जाके मस्त चिल्लाबे, है क्या रद्दी किताब, लोहा टीना प्लास्टिक, केस के बदले फुग्गे। नहीं भाई, ये वाला ह नी जमे, आने वाला बता, टूरी मन ह देखही त हाँसही निपोर। धान लुए जाबे का रे पकलू? मंडल घर चलत हे कचाकच धान लुआई। चल बे, मरत ले घाम हे साले, नंगत के खजवाथे, मैं नी जांव। एक काम कर रे पकलू, सब काम ला हटा, ते छेरी चराय जा। छेरी मन ह एती तेती भागथे साले ला, भइगे नी जांव। सारा कोढ़िया कहींच काम ला नी करों कथस त तैं ह काय करबे रे? मैं ह एक दिन में 1000 रुपया कमावत, अइसन वाला काम नी बतावस रे। जा ना त रे सारा, मंडल घर के एक कट्टा धान ला चोरा लेबे जा। माँ कसम भाई भोभला, तैं ह त मोला एकदम के चोरहा समझ ले हस। तैं अउ काय बे, बने कहत हे भोभला भाई ह। साले इहाँ बिना मेहनत के एक ठन चुचर में ठन चुचरे बर नी मिले, त का 1000 ह फोकट में मिल जाही रे? त 1000 कमाए बर एकदम जांगर के टूटत ले कमाए लगही ना भाई भोभला? नहीं रे, पेड़ ला हलाबे तहन गिरही गद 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 गद, भर के लेगबे बोरा मन में। साले नहीं तो। बिचारी तोर बड़का दाई ह दिन भर घाम पियास में हर्रा सर्रा धान लुवल जाथे, तब ले दे के 2 साल पाथे। हाँ भाई भोभला, बात तो तैं सही कहत हस। हाँ, तो मैं ह गलत बात करबेच नी करों। त एक काम कर ना भाई भोभला, ओकर ले तिही हा मोला 1000 उधारी दे देते, तहन जियत जागत रहतेंव ते देवारी के बाद लौटा देतेंव रे। चल भाग बे सारा, नवरात्रि ह नहाके साले इहाँ एक हफ्ता हो गे, हमन ह एक पाव कुकरी ले खा नी सकत हन, ते तोला 1000 उधारी में देहूं रे। मतलब तहूं हा निचट भिखारी हो गेस ना भाई भोभला। अब उसने समझ ले रे भाई। ये रे टूरा हो, सुन तो रे। हाँ, कइसे काका, काय हो गे, बता ना गा। सरपंच ह अपन घर ला पोतवाहूं कहत रिहिस रे, जहू का रे पोते बर? हाँ, ठीक हे ना गा, बन जाही, हमन पोत देबो। हाँ, हाँ, हमन तो पोतेच बर खड़े हन गा, ये करा। हाँ, हाँ, पोत देबो, हमन ला पोते 50 साल के तजुर्बा हे गा। अच्छा, अच्छा, त चलन रे, सरपंच से बात कर लूँ पैसा कौड़ी के बारे में। हाव, हाव, ले हमन आवत हन। जा सरपंचिन ला बता देबे, चाय वाय बना के राखही। भाई भोभला, पैसा के जुगाड़ तो हो गे रे। हाव रे पकलू, सरपंच के घर ला बने महंगा ठेका उठाबो, चल। कहाँ गो सरपंच, घर में हवस का गा? लावो सरपंचिन, चाहा महा बन गिस होही त ला। अरे, अरे पकलू, चला बैठ, बैठ, चला। हाँ, चल तो सरपंच, चल बता तो, पकलू पेंटर को क्यों बुलाए हो? ये दे रे पकलू, मोर घर ला देवारी बर पोतवाना हे, तेकरे सेती तुमन ला बुलाए हों। हाँ, ठीक है ना सरपंच, पोत देंगे, उसमें क्या है? त के पैसा लागही रे हमर घर ला पोते के? ले न त तेहा काला काला पोतवाबे तेन ला बता ना गा, ओकर हिसाब से हमन ह रेट पानी बताबो रे भाई। हमर घर कहाँ जादा पोते के हे रे बाबू हो, दू ठन नान नान कुरिया, एक ठन रंधनी खोली, एक ठन टट्टी खोली, हो गे तो उही ताय। अच्छा, अच्छा, चार जगह पोतना हे मतलब, है नी? त एक काम करबे ना, 4000 दे देबे। अरे दादा रे, का 4000 बे? मेहनत कतिक लागही तहू ला देख सरपंच, तुमन ह तुंहर कार्बन डाइऑक्साइड ला तुंहर टट्टी खोली म छोड़ के आ जाहू, अउ हमन पोते बर जाबो त हमन ला कतिक बस्साही तहू ला सोच। तिहां ले रे, कइहाँ वह 4000 लगही अलकरहा रे। अगले साल तो पंचू ह 3500 म पोते रहिस सफा कोती ले। पंचू के बात अलग हे सरपंच कका, पंचू के बर हो गे, बिहाव हो गे, लोग हो गे, लइका हो गे, सारी दुनिया देख के बइठ गे हे पंचू ह। अउ हमन ह ये दे तो ले दे अंडा ल फोड़ के अभी किंजरे बर निकले हन बहिरी कोती। अरे भारी रिस्क वाले काम रथे ना सरपंच, तहूं नी समझस निपोर। बात के लाइन, तुंहर देवाल में नसेनी टेका फुलिंग में पोते बर चघे रबो, अब फुलिंग ले जझरंग ले गिर गेन ता, कनिहा चिक्कन हाड़ा गोड़ा चटक जाही, अउ वो प्लास्टर करवाए में कतिक खर्चा होही तेला बता भला। ले त ठीक हे सरपंच, अब 4000 नी देंव कथस त हमरो मन से नी जम पाही, कोई दूसरा पेंटर ला बुला लेबे भाई। अरे ले ना, 3500 म पोत देव ना यार, मोर डौकी ह जानही त मोर नंगत के बखानही रे। ले चल ठीक हे सरपंच, जब अतिक करलई करत हस त 3500 रुपया नगद कैश दे देबे, अउ तीन पौवा दारू दे देबे। हाँ चल ले ठीक हे, बन जाही, बन जाही। त कब ले चालू करहू रे पोते के? हमन ह काली ले चालू कर देबो। काली जुआर सूत उठ के बासी वासी खा के बिहनिया ले पहुंच जाबो तुंहर घर। सफा सामान मन ला टार के रखबे। हाँ चल ठीक हे, त काली जुआर बिहनिया ले पहुंच जाहू। चल ले त ठीक हे सरपंच, काली जुआर आबो। हाँ हाँ ले ठीक हे, ठीक हे।